ਇੱਡਾ ਸਵਾਲ ਇਹ ਵੀ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਕਿ ਜੇ ਸਾਈਕਲ ਟ੍ਰੈਕ ਟ੍ਰੈਕ ਦੇ ਉੱਪਰ ਅਸੀਂ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਚਲਾਉਨੇ ਆ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਹਜ਼ਾਰਾਂ ਦੀ ਤਦਾਦ ਦੇ ਵਿੱਚ ਜੁਰਮਾਨਾ ਹੋ ਸਕਦਾ ਤਾਂ ਫਿਰ ਇੱਥੇ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰ ਜਿਹੜੇ ਵੀਰ ਨੇ ਉਹ ਦੁਕਾਨ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲਗਾ ਸਕਦੇ ਨੇ ਸਾਈਕਲ ਟ੍ਰੈਕ ਦੇ ਉੱਪਰ ਇਹਦਾ ਤੰਬੂ ਵੀ ਲੱਗਾ ਹੋਇਆ ਰੈਣ ਬਸੇਰਾ ਇੱਥੇ ਬਿਸਤਰਾ ਵੀ ਨਾਲ ਹੈ ਔਰ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਜਿਹੜੀ ਨਾਰੀਅਲ ਦੀ ਆਰਜੀ ਤੌਰ ਤੇ ਦੁਕਾਨ ਵੀ ਲੱਗਦੀ ਹੈ तो आ, आप कितने समय से यहाँ पे दुकान लगाते नहीं, नहीं नहीं। तो आपको अभी तक प्रशासन के किसी अधिकारी ने मना नहीं किया कि यहाँ यहाँ पे दुकान नहीं लगा सकते आपसे कल बात हुई थी आप बोल रहे थे कि हम मंथली पैसे पे करते हैं किसको पैसे पे करते हो आप वो मालिक को पता किसको करते मालिक को पता मुझे इतना पता थोड़ी यहाँ से लोग गुजरते हैं वॉक करते हैं साइकिल चलाते हैं उनको कोई समस्या नहीं आती पूरा रोड देख लो गंदा है है से तक कितनी सफाई है। आपको लगता नहीं है जैसे आपने यहाँ पे अपनी दुकान का रखी है आगे कोई और लगाता है लंबी कतार लग जाती है तो समस्या नहीं आएगी जो रास्ते से गुजरने वाले लोग हैं मुझे इतना पता है मैं यहाँ पे काम कर रहा हूँ सफाई भी रख रह रहा हूँ सब कुछ है अपना हिसाब जैसे मेरा गंदा का काम है जो मैं कर रहा हूँ बस ਆਪਕੇ ਲਈ ਕੋਈ ਕਮੇਟੀ ਨਹੀਂ ਹੈ ਕਮੇਟੀ ਹਮਾਰੇ ਲਈ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿਆ ਹਮ ਕਿਹੜਾ ਥੋੜ੍ਹੀ ਹੈ ਆਪਕੋ ਕਮੇਟੀ ਕੁਛ ਬੋਲਤੀ ਨਹੀਂ ਹੈ ਆਪਨੇ ਤੋ ਯਹਾਂ ਸੇ ਰੋਡ ਜਾਮ ਕਰ ਰਖਾ ਹੈ ਟਰੈਕ ਹੈ ਸਾਈਕਲ ਟਰੈਕ ਹੈ ਵਾਕ ਟਰੈਕ ਹੈ ਆਪਨੇ ਤੋ ਜਾਮ ਕਰ ਰਖਾ ਹੈ ਆਪਕੇ ਲਈ ਕੋਈ ਕਮੇਟੀ ਕੋਈ ਲਾਉ ਨਹੀਂ ਪੰਜਾਬ ਨਗਰ ਮੀਡੀਆ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜੇ ਹੋ ਮੈਂ ਰਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੇ ਗੱਲ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਤਾਂ ਸਾਹਿਬ ਜਦਾਜੀਤ ਸਿੰਘ ਨਗਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਮਕਾਰ ਅਜਾਈਆਂ ਬਹੁਤ ਵੱਡੀਆਂ ਘਟਨਾਵਾਂ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲਦੀਆਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਦਿੰਦੀ ਵੀ ਕਾਨੂੰਨ ਦੀਆਂ ਧਜੀਆਂ ਉਡਾਈਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਇੱਕ ਅਜਾਇਹੀ ਕਾਨੂੰਨ ਦੀ ਧੱਜੀ ਹੋਰ ਉਡਾਈ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਇਹ ਖਬਰ ਸਾਂਝੀ ਕਰਨ ਲੱਗਾ ਹਾਂ ਔਰ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਜਦੋਂ ਇਸ ਰੋਡ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਵੀਪੀਐਸ ਚੌਂਕ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਮੋਹਾਲੀ ਵੱਲੋਂ ਮੋਹਾਲੀ ਬੱਸ ਸਟੈਂਡ ਵੱਲੋਂ ਜਾਂ 3B2 ਵੱਲੋਂ ਇਹ ਰਸਤਾ ਵੀ ਜਾਂਦਾ ਹੈ ਪਰ ਬਿਲਕੁਲ ਇਸ ਸੜਕ ਦੇ ਕੰਢੇ ਦੇ ਉੱਪਰ ਇੱਕ ਨਾਰੀਅਲ ਦੀ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਕਿ ਆਰਜੀ ਤੌਰ ਤੇ ਦੁਕਾਨ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰ ਦੇ ਵੱਲੋਂ ਲਗਾਈ ਹੋਈ ਹੈ ਤੇ ਇਹ ਇਸ ਜਗਾ ਵੱਲੇ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਸਾਈਕਲ ਟਰੈਕ ਹੈ ਸਾਈਕਲ ਟਰੈਕ ਦੇ ਉਪਰ ਤੁਸੀਂ ਜਾਣ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਮੁਹਾਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜੇ ਕੋਈ ਬਾਈਕ ਵੀ ਪਾ ਲੈਂਦਾ ਤਾਂ ਉਸ ਨੂੰ ਹਜ਼ਾਰਾਂ ਦੇ ਹਿਸਾਬ ਦੇ ਨਾਲ ਜੁਰਮਾਨਾ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਫਿਰ ਵੱਡਾ ਸਵਾਲ ਇਹ ਵੀ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਕਿ ਜੇ ਸਾਈਕਲ ਟਰੈਕ ਟਰੈਕ ਦੇ ਉਪਰ ਅਸੀਂ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਚਲਾਉਨੇ ਆ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਹਜ਼ਾਰਾਂ ਦੀ ਤਦਾਦ ਦੇ ਵਿੱਚ ਜੁਰਮਾਨਾ ਹੋ ਸਕਦਾ ਤਾਂ ਫਿਰ ਇੱਥੇ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰ ਜਿਹੜੇ ਵੀਰ ਨੇ ਉਹ ਦੁਕਾਨ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲਗਾ ਸਕਦੇ ਨੇ ਅਜਾਹੇ ਦੇ ਵਿੱਚ ਤਸਵੀਰ ਦੇਖ ਲਓ ਕਿ ਸਾਈਕਲ ਟਰੈਕ ਦੇ ਉੱਪਰ ਇਹਦਾ ਤੰਬੂ ਵੀ ਲੱਗਾ ਹੋਇਆ ਰੈਣ ਬਸੇਰਾ ਇੱਥੇ ਬਿਸਤਰਾ ਵੀ ਨਾਲ ਹੈ ਔਰ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਜਿਹੜੀ ਨਾਰੀਅਲ ਦੀ ਆਰਜੀ ਤੌਰ ਤੇ ਦੁਕਾਨ ਵੀ ਲੱਗਦੀ ਹੈ ਇਸੇ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜਿਹੜੇ ਦੁਕਾਨਦਾਰ ਇੱਥੇ ਦੁਕਾਨ ਲਗਾਉਂਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਾਂਗੇ ਭਾਈ ਜੀ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਕਿੱਥੋਂ ਦੇ ਰਹਿਣ ਵਾਲਿਓ ਜੀ ਮਰੇਲੀ आपको पता नहीं है कि यहाँ पे ऐसे दुकान नहीं लगा सकते क्योंकि साइकिल ट्रैक है साइकिल ट्रैक पे कोई बाइक भी लेके जाता है तो उसको जुर्माना होता है तो बाइक तो जा ही रही है गाड़ियाँ कारें वगैरह सभी जा रही है इधर से तो आपने जगह मल के रखी है ना जी इसका मुझे तो, तो, पता। तो मुझे पता नहीं है मालिक को बताओ मैं तो यहाँ पे तनखा मुझे क्या पता मालिक कौन है मालिक घर गए घर है घर नाम क्या है उसका कहाँ के रहने वाले हैं वो यूपी यूपी के तो आ, आप कितने समय से यहाँ पे दुकान लगाते हो मैं तो फिलहाल दिल्ली में आया तो आपको अभी तक प्रशासन के किसी अधिकारी ने मना नहीं किया की कि यहाँ पे दुकान नहीं लगा सकते नहीं वो तो मालिक को बताओ नहीं कहीं किसी ने मना किया अभी तक नहीं हुआ आपसे कल बात हुई थी आप बोल रहे थे कि हम मंथली पैसे पे करते हैं किसको पैसे पे करते हो आप वो मालिक को पता किसको करते हैं नहीं आपने बोला था ना हम पैसे, पैसे पे, पे करते हैं पैसे करते हैं पर मालिक को पता मुझे इतना पता थोड़ी है है महीना देते हो जो भी मालिक को पता होगा आपने कैसे बोल दिया यहाँ पे नौकरी पे हूँ आपकी हु� इन्फॉर्मेशन में होगा ना आप आपने मेरे को बोला कि हम पैसे देते है मेरी कुछ नहीं मैं यहाँ पे तनख्वाह पे हूँ मुझे पैसे मिलते हैं महीने के महीने बस बात खत्म है बाकी जो पता होगा मालिक को होगा वो जो भी है वो मालिक के साथ होगा अब मुझे इसके बारे में कुछ पता नहीं है जैसे आप यहाँ पे जॉब करते हो आपको पता होगा को आ, लीगल अलीगल क्या है इसमें तो, तो ये ये कुछ नहीं पता आपको कि नजायज़ गैर नजायज क्या है मुझे इसका पता नहीं है सॉरी बाकी और जो बात करना है मालिक से कर लीजिए वैसे मालिक दोपहर में बात कर दिन रात यहां ही रहते हो हाँ। ये फिर बिस्तर किस लिए लगाया तमू लगाया ना पहले से आपका बैठने के लिए वैसे अच्छा हाँ। तो जो रास्ते यहां से लोग गुजरते हैं वॉक करते हैं साइकिल चलाते हैं उनको कोई समस्या नहीं आती ये कहाँ से आया ये आज का है यह कल सुबह चला जाओगा डेली जाता है ऐसा थोड़ी है सफाई की बात रही पूरा रोड डेवलप इतना गंदा है यहाँ से देख लो वहा तक कितनी सफाई है अब ये भी तो देख लो भैया यहाँ रह रहा है यहाँ सफाई कर रहे है आपको लगता नहीं है जैसे आपने यहाँ पे अपनी दुकान कर रखी है आगे कोई और लगाता है लंबी कतार लग जाती है तो समस्या नहीं आएगी जो रास्ते से गुजरने वाले लोग हैं बाकी तो भैया वो जाने मैं इसके बारे में आपको अपना पता है मुझे इतना पता है मैं यहाँ पे काम कर रहा हूँ सफाई भी रख रह रहा हूँ सब कुछ है अपना साफ जैसे मेरा कन्या का काम है जो मैं कर रहा हूँ बस नहीं और लोगों के बारे नहीं सोचते जे लंबा पड़ जाएगा जी और भी शॉप यहाँ पे आ जाती है तो सड़क के कन, किनारे पे शॉप और कहा है कोई भी शॉप नहीं है नहीं कोई भी आ, आप कोई, से, आप, आप से कोई, कोई भी आपसे आपसे आप प्रेरणा लेके यहाँ आ सकता है ना कोई भी शॉप लगाने के लिए नहीं है, ऐसा कैसा है वो बात करे जो भी आगे कमेटी की चंडीगढ़ की है ही आपके लिए कोई कमेटी नहीं है कमेटी हमारे लिए नहीं है क्या हम क्या अलग थोड़ी है आपको कमेटी कुछ बोलती नहीं है हमारे पास वैसे अभी तक तो आई नहीं है आपने तो यहाँ से रोड जाम कर रखा है ट्रैक है साइकिल ट्रैक है वॉक ट्रैक है आपने तो जाम कर रखा है आपके लिए कोई कमेटी कोई लाओ नहीं है कौन सा रोड जाम है ये बताएं आप पहले मुझे नहीं नहीं कोई रास्ते से गुजरेगा कोई अटक जाएगा जैसे आपने ये डाल रखा है ये देखो रोड से बाहर ही है रोड से बाहर वो साइकिल ट्रैक बीच में इधर आओ आपको और बताता हूँ आपने यहाँ पे जे नारियल लगा रखे हैं लगता नहीं है यहाँ से जैसे नारियल है सड़क के किनारे पे है आगे गिर जाते हैं तो कोई ना कोई एक्सीडेंट हो सकता है ऐसे नारियल नहीं नहीं गिरते हैं क्या वारंटी है है आपको जे जे देख लो भाई साहब ने डाल लगा रखी है। और आपको इस बात की क्या श्योरिटी है कि यहाँ पे किसी का कोई ऐसा मिसहेपनिंग या एक्सीडेंट नहीं होगा एक्सीडेंट मतलब नारियल गिरंगे क्यों नारियल सही होना चाहिए लगा अपने हिसाब से नारियल नहीं गिरेगा और ना कोई एक्सीडेंट होगा नारियल जब गिरेगा जब उसमें कमजोरी होगी अंदर पूरी जी, मतलब ताकत तो चाहिए ਹਾਂ ਇਹ ਦੁਕਾਨਦਾਰ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣਾ ਪੱਖ ਰੱਖਿਆ ਕਹਿੰਦੇ ਨਾਰੀਅਲ ਤਾਂ ਗਰੇਗਾ ਜੇ ਕੋਈ ਕਮਜ਼ੋਰੀ ਹੋਏਗੀ ਆ ਦੇਖੋ ਵੀ ਸੜਕ ਦੇ ਕੰਡੇ ਦੇ ਉੱਪਰ ਇਸ ਦੁਕਾਨਦਾਰ ਨੇ ਨਾਰੀਅਲ ਲਗਾ ਰੱਖਿਆ ਤੇ ਜੇ ਇੱਥੋਂ ਕੋਈ ਗਿਰ ਕੇ ਅੱਗੇ ਚਲਾ ਜਾਂਦਾ ਏ ਤੇ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਸਬੀੜ ਦੇ ਵਿੱਚ ਕਾਰਾਂ ਆ ਰਹੀਆਂ ਨੇ ਬਾਈਕਸ ਆ ਰਹੇ ਨੇ ਫਿਰ ਕਿਸੇ ਦਾ ਵੀ ਐਕਸੀਡੈਂਟ ਹੋ ਜਾਂਦਾ ਏ ਤੇ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਵੱਡੇ ਸਵਾਲ ਇਹ ਵੀ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਲੱਗ ਜਾਂਦੇ ਨੇ ਜੇ ਸਾਈਕਲ ਟਰੈਕ ਦੇ ਉੱਪਰ ਕੋਈ ਬਾਈਕ ਨਹੀਂ ਚਲਾ ਸਕਦਾ ਕੋਈ ਗੱਡੀ ਨਹੀਂ ਚਲਾ ਸਕਦਾ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕੋਈ ਕਰਾਊਡ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਜਾ ਸਕਦਾ ਫਿਰ ਇਸ ਦੁਕਾਨਦਾਰ ਨੂੰ ਅਖਤਿਆਰ ਕਿਸ ਨੇ ਦਿੱਤੇ ਹੈ ਕਿ ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਖੋਲ ਦਿੱਲੀ ਦੇ ਨਾਲ ਕਈ ਮਹੀਨਿਆਂ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਦੁਕਾਨਦਾਰੀ ਕਰ ਰਿਹਾ ਹੋਵੇ ਤੇ ਨਾਲ ਹੀ ਇਹਦਾ ਰਹਿਣ ਬਸੇਰਾ ਵੀ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਇਹਦਾ ਬਿਸਤਰਾ ਵੀ ਪਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਇਹਦਾ ਤੰਬੂ ਵੀ ਪਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਇਹਦਾ ਸੌਣ ਵਾਸਤੇ ਮੰਝਾ ਵੀ ਪਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਭਾਵੇਂ ਜਿਹੜੇ ਦਿਨ ਤੇ ਰਾਤਾਂ ਨੇ ਉਹ ਇਹ ਨੌਂਦਵਾਨ ਜਿਹੜਾ ਦੁਕਾਨਦਾਰ ਹੈ ਇਸੇ ਜਗ੍ਹਾ ਦੇ ਉੱਪਰ ਬਤੀਤ ਕਰਦਾ ਹੈ ਤੇ ਖਾਸ ਕਰ ਵੱਡੇ ਸਵਾਲ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਦੇ ਉੱਪਰਲੇ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨਕ ਅਧਿਕਾਰੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਦਾ ਯਤਨ ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਆਖਰ ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੇ ਅਜਾਹੇ ਦੁਕਾਨਦਾਰ ਨੇ ਜਿਹੜੇ ਕਾਨੂੰਨ ਦੀਆਂ ਦਿਨ ਦੀਆਂ ਧੀਆਂ ਉਡਾਉਂਦੇ ਨੇ ਪਰ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅਖਤਿਆਰ ਅਜਾਹੇ ਕਿਸ ਨੇ ਦਿੱਤੇ ਨੇ ਦੂਜਾ ਪੱਖ ਲੈਣ ਦਾ ਵੀ ਯਤਨ ਕਰਾਂਗੇ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨਕ ਅਧਿਕਾਰੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਲੈ ਕੇ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਦਰਮਿਆਨ ਹਾਜ਼ਰ